मैं कीधो यूं कर, भैंस वाली हांकळ बांध दे, देवळ उतरी जाए। थारो बाप कमाणे कोनी जाए, कोऑपरेटिव, केसीसी हैंग माफ। बोलूं सा, बोलूं सा, नेटा करो। पीपळी रो डोरो बांधणो, भार उतरे तो भैंस री हांकळ तो टोटो। हाँ? ए थोड़ा 2-3 महीना पहले एक फंक्शन आयो, डागले चढ़ो। भाई ने डागले चढ़ियो ने खेनी में मुंडा देखाड़े। भाई के ढब जा, तानसेन खाऊं दे। थारो काई विश्वास, धको ही टेक दे ऊपरो। भाई खाई परो तानसेन चढ़वा ने बाई ले खेनी नाम उठ गई। वो भाई के मैं तने दिखूं? वा बाई के हाल तो इलिया दिखे, इलिया। क्यों खेनी झटकी कोनी, इलिया फंस्योड़ा। खेनी ने झटकी ने के भाई हाँ, मारे पूनम रा पापा ईद रो चांद दिखियो। मैं उण दिन पूगो, मैं कियो काई करो? बोले, खेनी में मुंडो देखूं। मैं कियो काई वे? बोले, खेनी में मुंडो देखणू धणी री उमर, उमर बधे। अरे गेली वेगी, खेनी में मुंडो देखणू उमर बधे जण मैं कियो पीपा में आटो तो कोनी बधे। जल्ड जल्ड पींदो आवे, कि ज्यूं खावे ज्यूं पींदो आवे। जण पीणो पिसावती फिरे। हैं? जण कबीर साहब, आ मैं नहीं कहूं, कबीर साहब ने कहा है, दुनिया भोली है भोली, या पर घर खेले, दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, यार हगेला गोगो जी घर में आवे जण होटा री। यूं कैसे कहूं जी मूर्ति लागोड़ी वे जण, ए काली ठूंडाला धणी। ए जे काली ठूंडालो घर में आएगो, मिस कॉल करा रहा, अटक्या वो कनियो गोगो जी आएगा, भाई उठूं कसी रो डांडो हाथ में लेतो ही जावे रे, काई गोगो जी रा पाड़ा भांगे, ठक, ठक, ठक। काई गोगो जी ने सिख दे लारो। आ दुनिया इतनी करी है, दुनिया इतनी पागल है, भणावे भगवान ने। एक भाई हो कोई गेले गेले जाओ, पग रे कालिंदर हाप खाई गयो। बोली, "श्श।" वो लाइट करी ने आगे देखे कालिंदर हाप। वो गयो, "ए, और खा, और खा।" वो हाप और खा, "श्श, और खा।" वो पांच बार खायो, हाप री डाडा पड़ गई। हाप री डाहा तो डाडा हैंग बार आएगी कि कोलगेट कीकर करूं। हाप प्रगट वियो रे भला मिनख, हाथी रे एक रा खाऊं जो उबोड़े हाथी ने पटक दूं, थारे पांच बार खाऊं दांत बार आएगा 32। तू तेजाजी रो भगत है, पाबूजी रो भगत है, गोगाजी रो भगत है, कैसे कंवरा रो भगत है, कीरो भगत है? वो भाई के कोई तेजाजी रा भगत है, कोई पाबूजी रा भगत है, कोई गोगाजी रा भगत है। क्यों जणे? क्यों अठे तो गोडो नीचे नीचे पूरो पग ही प्लास्टिक रो है। थारो बाप थू मर जाए, पण मारे की कोनी। ये नारायण सेवा संस्थान उदयपुर का कमाल है। हाँ, अरे तो पूरा दुनिया तो डुप्लीकेट है। अरे भगवान नहीं बनाऊं डूगी। रुपया 10 बैठो नाके झोली रे मांय। हे बाबूजी, नागौर वालो ठेको कोनी खुले, गंगा नदी शीशी लिया, बेच घर जाए। भाषा भी तो समझ में आनी, नहीं आवे तो कह देना भाई, गेर चेंज करो। मैं हाइटो एक, दो, तीन, चार हाथ ही जड़ो वे जड़ो ही। लारे भाई साहब, ऊबा जगह समझ में आवे? आवे ना, मैं की कह रही हूँ, आवे? वह हेठा मत भेजिए, ठीक है? आगे कोई गाम में जागणी जण मारे पिचके साहब कियो। गाम में जागणी, जण सरपंच साहब कियो, भाई कोई भजनी लियाओ। अन करमाराम जी ने मीटिंग करी, कियो भजनी केड़ा लावां? कियो लियाओ रे, दो चार भजन नवड़ा रा गाई ले, भजन लारला है आखी रात। भाई नवड़ा रा बूढ़िया रा भजन मिक्स में गाई ले, एड़ो भजनी एकाध एक दो वे जको। आपां रे तो जागण दिरावो नी। दो चार नवड़ा ने भेजिया, जाओ नागौर, यार कलाकार। अब चार पांच जना हिलगांव गया, अनु मारो ओम जी ने ओट पर आनंद, टाडा साहब ने। होटल माथे जार बैठ गया, क्यों अठे भजनी ज्यादातर रुक्या करे। बे हिलगांव वाला चार पांच जना जार बैठ गया, क्यों अठे भजनी आए जण बुकिंग। उन्हों दो कलाकार आया, बाप ने बेटो। पांगड़िया रा कटा में ढोलक घाल्योड़ी ने खेला में पेटी बाजू बांध्योड़ो। आए परा होटल माथे बैठा। अबे हिलगांव वाला ठा कोनी, एक कलाकार ने कलाकार ठा कोनी, आंके काले जागण। क्यों कलाकार कोई कनपटा माथे लिख्योड़ो कोनी। बे आपस में बातां करे, हिलगांव वाला कियो, केड़ो भजनी लेवां? कियो ले लो रे, आधी रात नवड़ा रा, आधी रात बूढ़िया रा मिक्स में गाई ले जेड़ो भजनी ले लो, आपण तो ठेठा रात कटावणी है। डोकरा ने हुणीज गो, डोकरो कियो छोरा पूरिया, कियो हूँ, बुकिंग, बुकिंग। छोरो जान कियो राम राम सा, किसो गाँव? बोले मारो गाँव हिलगांव। थारो जागण है काई? बोले हूँ। कियो जण भजनी। मैं, मारा पापा। आ पापा रे बेटा रे मिस्टेक दूजी। पापा नी भजन चार आवे और बेटा नी भजन पांचवा में ओम जय जगदीश हरे। भजन चेर चेर ही क्या? कियो म्हे कलाकार हां, पापा गावे जणे हूँ ढोलक बजाऊं, मैं गाऊं जणे पापा। पण म्हारी फीस भारी है। कियो कताक? रिपिया लेवां 3000, अन भाई एडवांस। भाई मन में विचार करियो, आपां कठे भांवता फिरां न केड़ा कलाकार हमारा सुबह सुबह सता मिलगा है। हेन आपां इने तय कर दो। बोले, काले आ जाओ? बोले, हाँ, पण रोकड़। पण काले तो देणा, लो पर टेम माथे। आयग्या सा। सीमेंट वाळा कट्टा में ढोलकी घाल्योड़ी, खेला में बाजो बांध्योड़ो नट। धके पिछाड़ी धरिया, गांव रा जार बैठ गया। अब बे जागण। वो डोकरो गाणो हरू करियो ने बेटो बजावे ढोलक। चार भजन तो पूरा वेगा, 10:15 बजे। चार भजन कथा, चार भजन आता कोई रूपाधारी कथा जो 6 बजे सुबह। चार भजन 10 बजे पूरा होगा। जब वो डोकरो चार भजन गाय परान पूछ्यो, कांई हमज में आवे? गांव रा कियो, हूँ, घणो ही आवे। वो पेटी बाजो भेळो करन खेला बांधन कियो, हमज में आवे जणे क्यों खोटी हो, हुजो। हमज में आवे पछे, आयगी, हुजो। बेटो जागण बिगेड़ दी। 3000 जेब में घाल लिया, लांबा गया। गांव रा कियो रे रुला दिया, सरपंच ने काला साहब के रुला दिया, बेटो 3000 लेगा, 11 बजे हो लो, मकाना बंटाई दिया। कियो कांई करां? कियो काले लाओ पाछा, काले बेने ज पाछा लाओ, अबके कहीजो हमज में कोनी आवे, पछे कठे पड़ी। और दिया 3000 और बुकिंग में दूसरे दिन। अब वो बेटो गावणो हरू वियो ने बाप बजावे ढोलक। वो चार भजन पूरा करिया ने वो बेटो चार भजन पूरा होता ही आवे। कांई सा हमज में आवे? गांव रा कियो, हाल तो कोनी आवे। वो बाजो भेळो कर खेला बांध कियो, जणे क्यों खोटी हो, हमज में नी आवे, जणे क्यों रात भुगतो, हुजो। और जागण मंगळाई दी। अरे थारा भला वे रे, थारा रुलाई दिया, रुपया 6000 ले लिया ने भजन बैठा चार का चार। अबे कांई करां? अबे गांव रा करी मीटिंग, नानू काला साहब कियो, आज यूं करो, बेने लाओ पाछा। कियो अबे कांई करां, रुपया 6000 उड़ गया। कियो नहीं, पाछा लाओ। कियो अबे? कियो अबके लाओ बेने पाछा और बेने बेणो पीछे। आधो गांव तो बेवो धके, आधो बेवो लारे। बे पूछेला हमज में आवे, जणे धकला तो कहीजो आवे, लारला कहीजो कोनी आवे। पछे कठे पड़ी। और दिया 3000 रुपया, दे दिया 9000। लाया पाछा। अर ज्यूं जागण हरू करी, डोकरो गावे भजन। चार भजन तो पूरा होगा, 10:15 बजे। के डोकरो पूछ्यो, कांई सा हमज में आवे? धकला के, हम्म, घणा ही आवे। लारला के, हम्म, कोनी आवे। वो बाजो भेळो कर खेला में बांध पर कियो, थाने कोनी आवे? कियो हाँ। थे एने पूछ लीजो, एने घणो ही आवे। मने क्यों खोटी करो? एने पूछ लो, थे गांव रा आपस में समझौतो कर लो। मने क्यों रात भुगताओ? ए पाछा लांबा गया, रुपया 9000 लेगा। थाने हमज में आवे? मैं जावण आळा कोनी, यूं पूछा आवे। ए देखे हुंकारो भरा बैठा, ताम दुबड़ा ले जा रात। बोलो शंकर भगवान की, बोलो शंकर भगवान की जय हो। एक मेरी माता बहन जिने केवे गंदो पाणी हो मुंडा के, रविदास जी रे मुंडा कुंड बण्योड़ो, गंदे पाणी के मांय खादड़ो भिजोता, बी कुंड रे मांयनू गंगाबाई प्रगट वेगा। और रविदास जी महाराज ने इतनी भक्ति करोड़ी, गंगा ने घर में बुला ली, कितनी बड़ी बात है। अबे तो पाइपलाइन लावां तो कोई बीचों कोई तबोड़ा देर फोड़ दे पाइपड़ा ने। बे गंगाबाई ने घरे बुलाई। एक बार कोई ब्राह्मण देवता रविदास जी रे घरां गया, पाणी पी लियो। घर कोनी पूछ्यो और पाणी पी लियो। पाणी पिया के बाद पूछ्यो, घर कीरो? बोले, घर तो रविदास जी रो है। कांई काम करो? बोले, पगरखियां बणावां। बोले, म्हे ब्राह्मण हां। तो कांई वेगो, पाणी तो पियो, बामण हो तो हकराई हो। बोले, नहीं, म्हारो धर्म भ्रष्ट कर दियो थे। थे पगरखियां बणावण आळा, खालड़ा रे हाथ लगावण आळा, मने बामण ने पाणी पायो। रविदास जी बोलिया, थे बामण हो केड़ा? थारे कन कोई हेलाणी है, बामण को कोई लाइसेंस है कि मैं ब्राह्मण हां? बोले, हां, बताओ। बे आपरे अंगरखी रे मांयूं जिनोई बारे काढी, तीन चार कोई तागा बांधियोड़ा, जिनोई बारे काढ कयो, ये ब्राह्मण को निशान है और पहचान है, ये ब्राह्मण की जिनोई है। रविदास जी महाराज बोले, अच्छा। ये चार धागा परेट लिया खांदे रे माथे, अर महिला पाड़े कमीज में ढक्योड़ा बेवो अर को बामण हां, ठीक हो। बामण तो मैं ही हूं। रविदास जी बोलिया, मैं भी बामण हूं। थे ब्राह्मण हो जिनोईधारी, मैं भी हां ब्राह्मण। ब्राह्मण देवता कयो, जूतियां बणाओ, खालड़ो लियोड़ा बैठा हो, बामण हो कठा रा हो, जण माराळ दे जिनोई बताओ। अब इतनी बात किया पछे रविदास जी महाराज भगवान रा भगत हा। हाथ रे मांयने बा लोड़ाली लीवी रांपी, ज्यूं खालड़ो चीरे, बढ़िया पाणी हूं कर बीने गीली और भाटा रे माथे करी बीने तीखी और कमीज खोल और शरीर माथे चीरो दियो, चीरो देर चामड़ा रे में सात जलम की जिनोयां बारे बताई, सात जलम की। बे जका बामण हा जका ले जिनोयां नाटा आडी कांकड़, कियो म्हांकाली जिनोयां तो म्हे परणीज्या पछे पेरी है, ये तो जलम जलम की जिनोयां लिया बैठा है। ऐसो बांरे कने भगवान रो भजन करेड़ो, सात जलम की जिनोयां शरीर में बारे काढ़न बताई। बे हा रविदास जी महाराज, जका ने मीराबाई गुरु कर लिया। राणो घणो ही मीरा ने कह्यो, मीरा, ये जूतियां बणावे जका ने गुरु क्यों कर लिया, तने और गुरु मिल जाता। बोले, नहीं, म्हारी जीवन की नैया तो रविदास जी पार उतारी। और बतावे, गोपीचंद भरतरी की लागी, राज छोड़ बन जाई। दो ही मामा भाणजा, एक ही घर में जाया जलम्या। गोपीचंद राजा तिलोचंद का बेटा, मैणावती रा पुत्र हा, जलेंद्रनाथ जी महाराज रा चेला हा। राजा भरतरी जी महाराज गोरखनाथ जी महाराज रा चेला हा। इंद्र के न्याती भाई, पिता गंधर्व सेन, भाई विक्रमादित्य, घर मैणावती बहन। विक्रमादित्य बांका भाई को नाम हो, मैणावती बांकी बहन को नाम हो। और नगरी बांकी उज्जैन ही, लुगाई बांकी पिंगला ही, गुरु बांका गोरखनाथ जी महाराज हा। 17 साल की उम्र के मांय राजा भरतरी जी महाराज जोगी बण गया साहब। इतो मोटो राज हो जका ने छोड़ दियो एक पलक रे मांय। मोरधज राजा रे ऐसी लागी, सिंह ने बाळ चराई, साहिब कबीर सा रे एड़ी लागी, हरि बाळद घर ल्याई, भजन की लागी जका जाणे, गाफल क्या जाणे वाई। भक्त वत्सल भगवान की, बोलो पांची बाई जी महाराज की। क्या जाणे, क्योंकि आदमी जीम्योड़ो वे ना, बीने ध्यान वे के धापणो केड़ो वे। अब भूखा ने पूछ ले, भाई साहब धापोड़ा हो कांई? वो के, हाँ, काठो ही धापोड़ो मैं तो। महात्मा केवे है, भजन री लागी जका जाणे, गाफल कांई जाणे भाई। जीरे भजन को तीर लागो है, जरूरी नी आदमी ने भजन गाणो आवे। शब्द रो एक तीर भी आदमी रे काळजा में लाग जावे तो बेड़ो पार है। मीराबाई रे एक शब्द लागो, कर्माबाई रे एक शब्द लागो, राणाबाई रे एक शब्द लागो, फूलाबाई रे एक शब्द लागो, रूपाबाई रे एक शब्द लागो, श्रीयादे रे एक शब्द लागो, बेड़ा पार हो गया। तेजाजी महाराज रे एक शब्द बस, रोटी जीमणी है, गरम फलका जीमणा तो परण्योड़ी लियाओ, ओ ई तो काळजा में तीर लागो। बाकी भाभी धक्का देर थोड़ी काढ़िया के जाओ हार म्हारी देराणी लियाओ, नहीं, सिर्फ काळजा में तीर लागो। सेल शब्द दो एक ज्यांरी करड़ी धार, सेल अड़ ज्या हाड़ में शब्द आर को पार। और शब्दां रो कांटो है। राम जी रे लागो, लक्ष्मण लागो, लागो सीता माई, हनुमान जी रे एड़ी लागी बे कूदगा जळ के माई। देखो, रामचंद्र जी महाराज में केड़ो शब्द रो तीर लाग्यो। राजा दशरथ रे चार पुत्र। शाम रा राजा दशरथ कह्यो, सुबह राम जी ने राजतिलक करां। और सुबह 14 साल को वनवास हो गयो। सजनो, शाम रा तो कह्यो राजतिलक और सुबह वनवास। यार बेटा वे तो राम जी जेड़ा। कितनी बड़ी बात बताई, शाम रा राजतिलक कह दियो और सुबह वनवास रो, फिर भी वनवास निकलगा। लारे कोनी देख्यो, पिताजी ने आ ई कोनी पूछ्यो कि रात आली बात में और अबार आली बात में फर्क क्यों है? बस मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी महाराज 14 साल वनवास, माता सीता भाई लखन के साथ 14 साल बिताया वनवास में। आज म्हारो नाम आपां दिन उगता ही लेवां, दिन अस्त होता ही लेवां, कठे आपणो कारज अड़े तो बांरो नाम लेर आपां कारज सरावां। आज बहुत बड़ी कृपा है, 22 जनवरी ने अयोध्या में राम मंदिर बन के तैयार, प्राण प्रतिष्ठा है। ये बहुत बड़ी खुशी की बात है सत्य सनातन धर्म के लिए, अपने लिए बहुत बड़े गौरव की बात है। ये भारत देश में जो 500 सालों अटक्योड़ो काम सत्य सनातन धर्म के लिए बहुत बड़े इतिहास की बात है, वो सिद्ध हो रियो है। आ राम जी री बहुत बड़ी कृपा है। हनुमान जी रे एड़ी लागी, कूदगा जळ के माई। 12 ही पायक रामचंद्र जी महाराज रा पायक बजरंग बली बालाजी महाराज। एक शब्द में माता सीता रो पतो लगाणे वास्ते गढ़ लंका चला गया और माता सीता रो पतो लगार राम जी महाराज ने बोल दियो कि माता सीता जी रावण के लंका में है। जरा आज राम जी रे हाथे हनुमान जी री फोटो मिले। दास तो घणा ही विया धरती माथे, लेकिन राम जी रे हाथे हनुमान जी री बा भी फोटो मिली चरणां में बैठोड़ा री। जोड़े ऊबोड़ी फोटो कठे नहीं है हनुमान जी री, क्योंकि बालाजी चरणां रा चाकर हा। बतायो। अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई, सुओ पढ़ावत गणका लागी, लागी मीरा बाई। अंका बंका गिनका, जो एक सुआ ने पढ़ावता पढ़ावता भगवान की भक्ति में नाम अमर कर लियो। उज्जैन जैड़ी नगरी ने बैकुंठ में ले गई गिनका। और मीराबाई विष का प्याला पीगी भगवान रे नाम रे भरोसे। आज तो विष हूंग लियो वे तो 3 दिन चेतो नी आवे। बा मीरा ही जगत में नाम अमर कर दियो। बा मीरा, तू है मीर की मारी होड करे, वा तो पी गई विष का प्याला और तू पीगी वे तो परी। हाँ, नाम नाम में फर्क है, कर्म कर्म में फर्क है। हुई है। भगवान तो आ ई चावे कि तू कणे डिपार्टमेंट चेंज करे। आदमी ने भगवान, आपां कई बार डिपार्टमेंट चेंज कर लिया करां, महीना 2 महीना बालाजी ने दावां, अर मन में विचार करां कि अबे बालाजी मने दे, अबे बालाजी मने दे। 2-3 महीना हाचो बालाजी रे लारे ही लारे दौड़्यो, मंगलवार कांई, शनिवार कांई, बस बालाजी ने तो 1 मिनट कोनी रुकण दे। अर बालाजी मन में विचार करियो कि अबे भगत ने आगला मंगलवार ने कीं न कीं देणो है, वो हाचो परम भगत है म्हारो। 3 महीना बालाजी रे गोटा चाढ्या, अर ज्यूं मंगलवार आवणे लागो, अर दीतवार ने पाळो चेंज कर लियो। कियो बालाजी तो कांई फर्क कोनी पड़े, अबे भेरू जी कने हालो। अब वो बालाजी ने 3 दिन पहली बालाजी देवण को मूड करियो, जगह पहली दीतवार ने पार्टी चेंज कर ली, अर भेरू जी ने हरू कर दिया। 3 महीना भेरू जी के लारे, ए चीणा का बाकड़ा लियोड़ा और मोठा का बाकड़ा लियोड़ा और कांई गंडकड़ा फुसावे। 3 महीना भेरू जी रे लारे लारे दौड़ियो, ज्यूं ही दीतवार को दिन आयो, भेरू जी विचार करियो कि इने कीं न कीं देवां बिचारा ने, बालाजी ने छोड़न म्हारी पार्टी पकड़ी है। इने देवां। दीतवार ने भेरू जी मनसुबो करियो देणे को, अर भाई शुक्रवार ने पार्टी चेंज कर ली। कियो भेरू जी कने कीं कोनी, मामलो तो भोमिया जी कने ज्यादा है। यूं करां जिंदगी आपांरी बीती जावे, मना थारी उम्र जावे, आछा दिन थारा बीत गया दिन दुख रा। ये पाळा चेंज करता करता पूरो जीवन चल्यो जाए। साधु शब्दां परखियो, साधु री परीक्षा वे शब्द हूं। घणा मोटा मीणिया री माळा गळा में घाल्योड़ी बैठ तो, हाँ, हाँ। अब कई मन में होचे, हाचा मोटा मिणका वे, महाराज कोई मोटा वेला 1008। हाँ, हो सके बारे 1008 लागे, लेकिन मिणियो 1008 री परीक्षा कोनी वे। साधु शब्दां परखणो, साधु री परीक्षा वे शब्द हूं। बोलता ही सीताराम करे और बड़ा निर्मलता हूं बोले सीताराम, राधे राधे, जय श्री कृष्णा। यदि बेने चेहरा माथे एड़ी भाव है, एड़ा झलक वे नो, शब्दां रो एड़ो प्रभाव है, तो वे तो संत है। संतोषी, नम्रता और त्यागी। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार। साधु री परीक्षा वे शब्दां हूं और औरत री परीक्षा वे घर में बिको पड़िया हूं। घर में होरई वे जण परीक्षा औरत री वे कोनी। घर में मुसीबत पड़ जावे, अणु मेहमान आवे ने माए हेलो करे के चाय बणाओ, के ऊंटू भगोलो है ज्यूं गैस माथे ऊंधो पटक दे, समझ लेणो धके क्यारो काठो ही पियोड़ो है। हाँ, और लेण पाइप पर फुहारा हगळा ही टूटगा। हाँ, जणी भगोलो ऊंधो पड़्यो। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार, सूरा ने जद परखणो रण बाजे तलवार। सूरवीर वे घरे उतो उतो बदावणा तोड़े, मैं मार दूं, ठोक दूं, कूट दूं, बिने सूरो कोनी के, वो तो खाली माचा तोड़ सके। हाँ, सूरो वे रण क्षेत्र बाहर में लड़ाई लड़ने जावे, एकलो 10-10 रा माथा काट देवे, बिने सूरवीर केवे। तेजाजी महाराज हाव एकला गया, 350 को खात्मो कर आया। पाबूजी राठौड़ हाव एकला गया, हजारों दुश्मना को खात्मो कर गायां ने बचा लिया। बे सूरा की परीक्षा, एक एक आदमी हजारां का माथा काट लिया है। साधु शब्दां परखियो, बिको पड़िया घर नार, सूरा ने जद परखियो रण बाजे तलवार। महात्मा कहे भाई, ए जी क्या जाणे ओ बाई रे गाफल, ओ क्या जाणे बाई, ए भजन री ओ लागी वो नर जाणे। ए जी गाफल क्या जाणे बाई। भजन री लागी जको जाणे, क्योंकि पाउंडा दिया बिना मार्ग आवण आळो कोनी। अठूं बारे निकळा रोड माथे और माथे लिख्योड़ो निंबी जोधा 50 किलोमीटर। अभी मुंडा रे माथे लिख्योड़ो निंबी जोधा 50 किलोमीटर। बी मुंडा ने बाथां में पकड़ लो और खुराळा करो निंबी जोधा आवतो वे तो। आपां मर जावां, तरसा पटक पटक हास निकळ जाए, पण निंबी जोधो नेड़ो, वो मुंडो पड़ जाए, लेकिन निंबी जोधो नेड़ो नी आवे, क्योंकि पाउंडा दिया बिना निंबी आवण आळो कोनी। बाजार में जावां, मिठाई री दुकान माथे लिख्योड़ो जोधपुर मिष्ठान भंडार, कांच में 1000 तरह री मिठाइयां पड़ी है, बारला पाड़े ऊबा कांच माथे जीभ रा नेड़का ठोको रसगुल्लो मुंडा में आवतो वे तो। बा जीभ फाट जाए कांच हूं छिराळा कर कर, दुकान आळो कनपटा ठोक ठोक बारे काढ दे, पण रसगुल्लो मुंडा में आवण आळो, क्योंकि रिपिया दिया ने खरीदिया बिना बा मिठाई आपणे कने आवण आळी कोनी। भजन में गया और कुछ रस लियो तो आपां ने मिलणो है, बाकी तो बारे तो 40-50 जणा बारे ही बैठा वेला। हुणे तो बे ही है, लेकिन बे मिठाई री दुकान कने तो गी परा, लेकिन बां ऊं खरीद ने खाईजे कोनी। क्योंकि हरेक रे किस्मत में लिखियोड़ी कोनी साहब। अलमारी में ट्रीटमेंट पड़ियो है, 1500 रुपया री गोलियां पड़ी है यार, उठूं बैठा बैठा कहो, ताव उतर, ताव उतर, बा गोली मते ताव कोनी उतारे, बीने तो घिटणी पड़ी मांय। चाहे ऊना पाणी में लियो और चाहे ठंडा में लियो, पेट में वो जिते टॉनिक नहीं जाए ना, तब तक आपां रे फर्क पड़बाळो कोनी। आपां आया बाईजी महाराज रे शरणां में, बस आसरो ले लियो तो बेड़ो पार है। अठी बैठा बैठा तको मका करां, कीकर है मामलो? बस भगवान खुद ही। धन जी रे लाग सुदामा लागी, रविदास जी रे ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ बन जाई। धन जी महाराज जाति रा जाट विया टोंक जिला में, तेतरवाळ जाति रे मांय। मां रो नाम रेवा बाई, पिता हरसुख जी चौधरी। धन जी महाराज बीज संतां ने भेंट कर दियो, संतां रा तूंबा खेत में बा दिया और वां तूंबा मूं भगवान 1.25 लाख रा मोती निपजाई दिया। कितनी बड़ी बात है, तूंबा मूं मोती निकलिया। धना भगत री खेती, खेत में बाई दिया तूंबा और भगवान उगाई दिया मोती। 1.25 लाख रा हीरा मोती निकलिया बांके तूंबा के मांय। सुदामा जी महाराज दो मुट्ठी चावल लेर भगवान कने गया और भगवान बैकुंठ को राज दे दियो सुदामा जी ने। सुदामा नगरी बसा दी। धन जी रे लाग सुदामा लागी, रविदास जी रे ताई। रविदास जी महाराज मीराबाई रा गुरु हा, जाति रा चमार रैदास। जूतियां बणावण को काम करता, लेकिन केवे ना, मन चंगा तो कठौती में आवे गंगा। जाति रो कारण नहीं है, आदमी रो जन्म भले किसी भी जाति में वियोड़ो, आदमी रा विचार, आदमी रो कर्म केड़ो है। घणा ही बे काम तो जूतियां बणावण को करता, लेकिन भगवान री भक्ति में इतना मोहित वियोड़ा रविदास जी। रविदास जी तो साहब एड़ा संत हा। सुगो, तू उदास क्यों है? हंस कभी उदास नहीं रहता, हंस हमेशा किलोळ करया करे, मोती चुगे। या तो थारो जोड़ो बिछड़ गो, या थारो समंदर सूको, तू उदास क्यों? हंस केवे, महात्मा जी, हंस पाछो जवाब दियो, ना म्हारा जोड़ा बिछड़िया, ना म्हारा समंदर सूका। तो इतो उदास क्यों है? थारो चेहरो लटक्योड़ो क्यों है? थारी चोंच क्यों लटक्योड़ी है? हंस केवे, बाबूजी, हाथां करिया कामड़ा अर किने देवां, हाथां करिया कामड़ा किने देवां दोष, अर खोजी जी री पालड़ी रे कांधा लीवी कोस। हंस केवे, म्हारी करणी रे कारण मैं मुंडो नीचो करिया बैठा हूँ, म्हारा लखण बोदा घणा। बोले, कांई करियो तू? हंस केवे महात्मा जी ने, हंस केवणे लागो, मैं समंदर के किनारे गयो मोती चुगणे वास्ते, उण समंदर में एक ऊंदरो पड़्यो पाणी के मांय ठंडो, हियाळा को टाइम हो, ठंडे पाणी में ऊंदरो तळाच्यां पटके हो, मने ऊंदरे माथे दया आई के जीव खत्म हो जाए। मैं उण ऊंदरा माथे दया करी और बीने चोंच ऊं पकड़ बारे निकाळ दियो। महात्मा पूछ्यो, पछे कांई कर्यो? पछे बारे निकाळ्यो तो ठंडो बायरो छूटो, अर बायरा के मांय बी ऊंदरे ने कांपणी छूट गई। मैं बोल्यो, अरे नी मरतो तो ही मर जाए। हंस केवे, महात्मा जी, मैं ऊंदरा ने विचार करियो खत्म हो जाए, नी वे तो इने म्हारा पांखड़ा में दबाऊं और 15-20 मिनट पांखड़ा में गर्मी वे, इने आराम वे, जणे पछे छोड़ देऊं। अर महात्मा जी, मैं तो ई ऊंदरा माथे दया करी, अर ऊंदरा ने पकड़ म्हारा पांखड़ा में दबायो। 15-20 मिनट वो ऊंदरो पांखड़ा में रह्यो, ज्यों पांखड़ा में गर्मी हुई, ऊंदरा रो शरीर पाछो रोटेशन पकड़्यो, ऊंदरो बळतो नुगरो। खैर, मैं नुगरा माथे यकीन कर लियो, विश्वास कर लियो, ऊंदरा रो जीवित शरीर रोटेशन पकड़्यो, अर वो तो नुगरो हो बाबूजी, मांयने आपरी कथनी चलाणी हरू कर दी। अर म्हारा दोनों पांखड़ा बिखेर दिया। जणे मैं रो रियो हूँ, जणे मैं नीची गर्दन करियोड़ो बैठो हूँ। जणे वो हंस रोतो रोतो केवणे लागो, नहीं म्हारो जोड़ो बिछड़्यो, छड़्यो, छड़्यो, नहीं समंदर गयो सुकाय, नीच की संगत करी म्हारा दीना पंख कटाय, पंख कटाय। एड़ा नीच को संग कर लियो। अर नुगरो नीच एक हरीको विया करे, अर नीच रे हाथे भले बाजार जाओ साहब, जूता री जान छड़ाया बिना घरे कोनी आवण दे वो। हाँ, कोनी आवण दे। घणा एड़ा धरती माथे बैठा है, जका आपरा हाथों कदी सुकृत काम कोनी करियो, ने कदी बस्ती में काम रेवण दियो। मैं जीवतो हूँ जिते तो ई गाम में कदी जान कोनी छड़े, ज्यूं बे बैठा कोनी छड़ण दी। एड़ा एड़ा धरती माथे बैठा है। तो करियो मुकदमो कि बाबे ने मेरे 50,000 रुपए देने से मना कर दिया। बाबो गांव में फिरियो, म्हारे लालजी आळा होशियार आदमी मिलिया, बोले, चौधरी, उतावळो घणो फिरे, कांई बात है? बोले, सेठ जी, म्हारे माथे झूठो मुकदमो लगा दियो, म्हारे माथे कर दियो केस। लालजी बोलिया, बाबा, थूं कर दे क्रॉस केस। वो करियो केस, तू कर दे क्रॉस केस। बाबो ही लगायो मुकदमो। बाबा री सुनवाई, चौधरी की सुनवाई, दोनों की अजमेर कोर्ट में। एक दिन सेठ जी आपरो वकील कर्यो, बाबो ही वकील कर लियो, बाबो वकील कर्यो म्हारे जेड़ो। घणो बोले, 1 मिनट में 33 बार। बाबा रो वकील बड़ो होशियार। वकील कह्यो, बाबा, ओ खातो झूठो। बाबो कहे, खातो नी झूठो, लिखबाळो ही झूठो। मैं तो रुपया 1000 लिया हूं। तो वकील कह्यो, बाबा, ओ 50,000 को खातो थारो फोकट में आयो करा दूं तो? बाबो कहे, जणा वकील साहब, थारूं मोटो तो महादेव जी कोनी। तो में ये शास्त्र तो बहुत जरूरी है साहब। अरे, ए नी वे तो पछे होली मनाओ और चाहे दिवाली मनाओ। कई लोग किया करे, भाई साहब, काई करां, दो नारियल पूरा चाढ़ दिया, पण अभी तक जोत नी आई। मैं बोल्यो, हवा कोनी घाली? बोले, पूरी कुंकू पत्री फाड़ दी हवा घाल घाल। कुंकू पत्री का पानड़ा लिया, बीं हवा घाले तो ही वा जोत नहीं आई। मैं बोल्यो, घी कोनी नाख्यो? बोले, पूरी गिलोड़ी डाल दियो। मैं बोल्यो, घी डालडो हो। पछे काई कर्यो, कुंकू पत्री फाटगी ने पछे काई कर्यो, पछे मटकी रो ढकणो ले आयो, ढकणो। तो ही बोल्यो, जोत नी आई। मैं कह्यो, पछे काई कर्यो? बोले, थाली ले आयो, थाली हूं हवा घाली तो ही जोत। मैं कह्यो, पछे काई कर्यो? बोले, पछे लास्ट में परेशान वेर आटा आली परात ले आयो। दो घर का पकड़ बीं हवा घाले, जते भाई परात की कोर की लागी, धुपेड़ो अलग और धुपिया अलग। मैं बोल्यो, काई हुयो? बोले, देवता बिखर गया। मैं कह्यो, थारे मन में ही खोट ही तो बिखरना ही है। पछे तो पार्टी गठबंधन टूट गयो। अपणे मन में महात्मा समझावे, बाल सरायो रेणुका झलकी न बंधी पोट, अरे भगवान तेरे नांव में रति न चाले। भगवान के नांव में तो 1% भी खोट कोनी चाले साहब। आप किसी संतों की निंदा करते हो, आप किसी सनातन धर्म प्रेमी की निंदा करते हो, आप किसी गौ भक्त की निंदा करते हो, तो समझो आपका परिवार कभी ऊंचा आने वाला जिंदगी में। संतों ने कहा है साहब, मेरा बोल नहीं, महापुरुषों के बोल है। आप किसी की निंदा करते हैं तो समझो आप दिन प्रतिदिन घाटे में जा रहे हो, जिंदगी में आपकी उन्नति नहीं होगी। हाँ बाबू, ले आओ साहब, नाम बताओ आपरो। क्या बात, इधर आओ। देखो, शास्त्र की बात आता ही बच्चो खड़ो वेर अपने आप, हमारो छोटो भाई नीचे बैठो, ऐसे पैसे नहीं लेंगे, पैसे, हाँ, छो नहीं, मशीन लाएंगे, गिनती करेंगे। देखो, ये होती है संस्कारों की बात साहब। जरूरी नहीं है घर में कार जरूरी है, जरूरी नहीं घर में इंडिका हो, मर्सिडीज हो, बोलेरो हो, स्कॉर्पियो हो, फॉर्च्यूनर हो, नहीं। कार जरूरी नहीं है घर में, क्या जरूरी है? थोड़ा जोर से बोलो। हैं? थोड़ा जोर बोलो। संस्कार। हाँ, काकू कहे संस्कार। कोई बात नहीं, चीज एक ही है, संस्कार। ये बोलण में थोड़ो संस्कार बोल दियो। हाँ, नहीं, नहीं, शॉर्ट नहीं, पूरो शेर ऊपर मात्रा लगाई है, शॉर्ट कठे है। जी गुरुदेव। भाई लक्की पापा। भंवरलाल जी मारोठिया डाबड़ी, वारा लाडला सुपुत्र भाई, छोटा मेरा भाई लक्की, लक्की मारोठिया डाबड़ी निवासी, आपकी ओर से 21,000 की राशि गौ माता के लिए। जोरदार तालियां भाई लक्की के लिए। वाह भाई, वाह। स्कूल में नाम लक्की है? लक्की ऋषि। जय हो। ही जाओ आप, आप इस आगे ही हो। जय हो किशोर भाई, रोम जी, गुप्ता जी, थे ठीक करी ने, म्हारी गाड़ी चलावण वाला भी हुआ। चलो, म्हारा भी राम राम दीजो। और आ भी बोल दियो 24 तारीख ने कोनी आ सके। वाह भाई, नाम भी लक्की। भंवरलाल जी, आपका सुपुत्र वाकई में बहुत बड़ा लक्की आदमी है और बहुत बड़ा आदमी बनेगा, बहुत बड़ा अफसर बनेगा और गौ माता की कृपा से आपके पूरे कुल का नाम रोशन करेगा। ताली बजाओ एक बार लक्की भाई के लिए। ये पैसे ले जाओ, वहां सामने काउंटर लगा हुआ है, वहां आपका नाम, पापा का नाम लिखवाना, आपके गांव का नाम लिखवाना, वहां से आपको रसीद मिल जाएगी। ठीक है, जाओ, धन्यवाद। वाह भाई लक्की। हाँ, दुपट्टे हैं तो दुपट्टे भी ले आना। हाँ लक्की, पैसे जमा करवा के वापस आना, आपका मान सम्मान करेंगे हम। हाँ अनिल भाई, हाँ दुपट्टे यहाँ रख दो। जो भी गौ भक्त आएंगे उनका मान सम्मान करेंगे। आप जो भी राशि देंगे वहां काउंटर पर नाम लिखवाना, वहां जमा करवाना और यहां आके आपका मान सम्मान करेंगे। ठीक है, दिल खोलकर दान देना। ये गौशाला हम सबका है, इस गौशाला का हम सब सदस्य हैं। जिन्होंने यहाँ का नमक खाया, चाय पी, पानी पिया है, हम इसके सब ट्रस्टी सदस्य बन गए हैं। इसलिए हम सबका उद्देश्य बनता है। मैं लगभग 300, 350 किलोमीटर से दूरी तय करके आपरे बीच में आयो हूँ, तो म्हारो भी फर्ज बणे कि मैं गौशाला में गौ माता रो अन्न पाणी लियो हूँ, तो म्हारो फर्ज बणे कि मैं गौ माता रे वास्ते लाखों री राशि इकट्ठी कराऊं। और जिण उद्देश्य ने लेर अनिल भाई साहब मने अठे याद करियो, बुलायो, वो मान सम्मान आप लोगों रे चरणों में अर्पित करूं। मैं आपरे चरणों में दंडवत प्रणाम करूं। दिल खोलकर दान देना, आपका दिया हुआ दान कतई बेकार नहीं जाएगा, क्योंकि गौ माता का दिया दान बेकार नहीं जाता है। जो करे माता पिता की सेवा, उनका बेड़ा। आज देखो, आदमी रे घर में लक्ष्मी भले मत हो, रिपिया टका भले मत हो, जिण घर में माता पिता री सेवा है, वो घर हमेशा आनंद में है। कई लोग किया करे, देखो फलाणियो कमावणे नी जावे, लेकिन आज आनंद कर रियो है। बिने कुण देवे, कठों ल्यावे, वो सब सांवरियो जाणे। लेकिन बीरे घर में माता पिता री सेवा है। और मैं तो जहां भी जाऊं एक चीज बोल्या करूं, चाहे आदमी रे कने लाखों रुपया है, करोड़ों रुपया, खरबों रुपया है, अलमारियां भरी, एटीएम भरिया, मजूस भरिया है, बकारियां भरी है रुपया, लेकिन बीरा माता पिता यदि खुश नहीं है, तो वो म्हारी नजर में सबूं मोटो देवाळियो है। दुनिया बीने लखपति कहती वेला, दुनिया री नजर में वो मोटो करोड़पति वेला, लेकिन ओम डिगना उसको सबसे बड़ा टोटाइला मानता है कि रुपया तो है, लेकिन माँ बाप खुश नहीं है। कोई मतलब नहीं है पैसो कमाणा, यदि माँ बाप खुश है, बांरो आव आदर है, और घर में भले शाम रा पीणो ही मत वो, आटो ही मत वो, लेकिन माँ बाप राजी है तो वो सबसे बड़ा लखपति है। इतो सुख है माता पिता रे चरणां में। साहब, धन्य है ज्यारे घर में माता पिता रा दर्शन मिले सुबह सुबह। धन्य है वो नगरी, धन्य है वो घर, धन्य है वा गवाड़ी, धन्य है वो आंगणो, जठे दिन उगता ही माँ जेड़ी पवित्र मूर्ति रा दर्शन वे, पिता जेड़ा बहुत पवित्र प्राणी महादेव जी रा दर्शन वे। पिता ने महादेव रो दर्जो दियोड़ो, माँ ने शक्ति रो दर्जो दियोड़ो है। हजार हजार गलतियां करन घरां आ जाओ, लेकिन माँ आपरा बेटा ने गाळी कोनी देवे, छाती रे चेप लेई, बेटा नादान है, अब की बार मत करना। आ एक माँ एड़ी पवित्र प्राणी है, एड़ी पवित्र मूर्ति है आ माँ। घर में सब्जी मत बणाओ, एक टाइम सब्जी मत बणाओ, या सब्जी बण्योड़ी निड़ जावे, सब्जी बण्योड़ी खत्म हो जावे शाम रा, तो लुगाई आपरा पीयर में फोन करके दे कि मने एड़ा देवाळिया घर में परणाई, आज साग खत्म वेगो। म्हारे तो सब्जी बंट नी आई, आज खाटी छाछ रोटी खाई मैं। लुगाई कह देवेला आपरा पीर में फोन करन, लेकिन 10 बार नहीं, 1000 बार घर में सब्जी कम पड़ी वेला, लेकिन आपरी माँ कदी पीर में फोन लगार कोनी कियो कि म्हारा घर में साग निड़गो। बा माँ इता घर ने ढकण आली औरत है। कितो मीठो शब्द है वो माँ। तीन बार आदमी बोले ना माँ, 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 तो भूख कोनी लागे। तीन बार बोले माँ, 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 तो प्यास कोनी लागे। इतो मीठो शब्द है माँ। सबसे दुनिया में पवित्र प्राणी है तो वो है माँ, चाहे गौ माँ, धरती माँ, भारत माँ, जगजननी भवानी माँ, गंगा माँ और भारत माँ। ये पांच माता को दर्जो अपने सनातन धर्म संस्कृति में दियोड़ो है, जिमें सबूं पवित्र है तो वो है जन्म देने वाली माँ। 9 महीना पेट में राख और आपांने इता बड़ा पाल पोस बड़ा करया, किता बड़ा संस्कार दिया। ए थारा काका, ए थारा बाबा, ए थारा फूफो जी, ए थारी बुआ, थारा पाड़ोसी, आड़ोसी, कत्ता रिश्ता आपांने एक हाथ बताया। अर बाई माँ जे दो बार बेटा ने पूछ लियो है ना, तो बेटो मांय पड़ जावे। माँ थने बार बार कांई कहूँ, आ चीज आ है, आ है। अर आपां 50 बार आपरी माँ ने पूछता, माँ आ कांई है? जण माँ कहती, बेटा, ओ रमतियो है। माँ आ कांई है? बेटा, ओ भाटो है। माँ आ कांई है? बोले, बेटा, ओ फलाणो चीज है। 10 बार पूछता तो ही माँ राजी मन हूँ आपां ने जवाब देती। अर एक माँ जे बीमार पड़ गई वे, अर बेटो कने हूतो वे, माँ तीन बार पूछ लियो वे ना, बेटा पाणी लायो कांई, पाणी लायो कांई, तो वो चौथी बार में तो बेटो मांय पड़ जाए, गिड़क पड़े ज्यों, कांई तीरा मरा है कांई, लाऊं पछे। अरे तो भला मिनख, थने 20 बार माँ थारी हुंकारो दी रहा तो ही थारी माँ हुंकारो देती। यार तू एकर में ही, वो अन्न है जेड़ो मन है, जेड़ो खाई अन्न, बेड़ो वेई मन, जेड़ो पिए पाणी, बेड़ी बोले वाणी। क्योंकि किसी कवि ने लिखा है कि माँ की दुआ कभी खाली न जाती, माँ की दुआ कभी खाली न जाती, माँ की बददुआ तो महादेव से भी टाली नहीं जाती। चार चार बेटों को बड़ा करती है माँ, चार चार बेटों को बर्तन मांज के पालती है माँ, पर क्या करें, आज चार बेटों से माँ पाली नहीं जाती। आज दो बेटा वे माँ रे, तो दोनों बेटा ही माँ रा बंट कर ले। 1 तारीख को 15 तारीख तक मोटोड़ो राखे और 16 तारीख को 30 तारीख तक छोटोड़ो राखे। पण करम माठा हा डोकरी का, बेटी कैलेंडर में तारीख आयगी 31। डोकरी ने चौराया माथे रात काटणी पड़ी, कांई करां, करम ही एड़ा ही है। मायतां रा बंट करियोड़ा घणा उदाहरण है। कई जगह जावां, म्हाने बूढ़िया लोग किया करे, ओम जी गायां रो कहो, कणी म्हारो ही कहबो रो, हालत खराब है म्हारी। हूकोड़ा होगरा खाटी छां में चूर चूर घाले, कांई करां। 250-250 बीघा जमी टेम माथे म्यूटेशन भरा दिया, छोरा धणी बणगा जमी रा, म्हारा कोई धणी है कोई। आज सबूं ज्यादा दुखी है तो गौ माता और बूढ़िया माँ बाप दुखी है। प्यारे सज्जनों, दुनिया में घर में माता पिता खुश है तो महादेव मेहरबान है, और माँ खुश है तो शक्ति मेहरबान है। एक भजन लिख्या, आपरे सबरे सुणियोड़ो है वो भजन, और सब म्हारे हाथे गावोला। जो जो अपनी माँ से प्रेम करते हैं, दुनिया में सब चीज भूल जाना, लेकिन एक चीज कभी मत भूलना, क्योंकि ये चीज वही याद रखेगा जो अपने माता पिता से प्रेम करता है। एक बार सभी भक्त बड़े प्रेम का जयकार लगाएंगे। बोले श्री माता पिता गुरुदेव की जय हो। इसलिए दुनिया में सुबह उठते ही सबसे पहले माता पिता के दर्शन अति आवश्यक है, क्योंकि जिस घर में माता पिता है उस घर में कभी खुशियों की झोली खाली नहीं रहती है, उस घर में कभी लक्ष्मी को घाटो ही नहीं आवे, कदे ही घाटो नहीं आवे। माँ की बहुत बड़ी कृपा है। और आप तो दुनिया में बहुत बड़े भागी हो कि आपके घर में माता है, दिन उगते ही दर्शन हुए। और मेरे जैसा अभागी जिसने जन्म होते ही माँ को खो दिया है, लेकिन आज मेरा पूरा जीवन गौ माता को समर्पित है कि मेरी सब कुछ है तो वो मेरी गौ माता है। इसलिए जिसके घट में माँ है वो दुनिया में सबसे सुखी इंसान है। चाहे रतन टाटा, बिड़ला कितना ही मोटा मोटा रिप्या आळा होगा वेला, लेकिन उनके भी माँ है, अपने भी माँ है। वे भी माँ की सेवा करे, आपां भी माँ की सेवा करां। तो वे रिप्या ऊं लखपति है और आपां मन सूं पवित्रता ऊं लखपति हैं। श्रीमान ओम जी तिवाड़ी जी आपकी ओर से 1100 रुपए, गोविंद राम जी तांडी आपकी ओर से 5100 रुपए, महेंद्र सिंह जी, बिरजू सिंह जी आपकी ओर से 500 रुपए, केसर सिंह जी रोहिणा आपकी ओर से 5100 रुपए, मदनलाल जी गोदारा शिवनगर 5100 रुपए और श्रीमान झूमर जी कड़वासड़ा दोतीना आपकी ओर से 500। जात मत पूछो संत की, जात मत पूछो संत की, पूछ लीजिए ज्ञान। मोल करो तलवार को, तुम पड़ी रहने दो म्यान। हंस कहीं बैठो ऊमनो, दूमनो बैठो चोंच टिकाय। कहीं थारो जोड़ो बिछड़ गयो, कहीं समदर गयो रे सुकाय, समदर गयो रे सुकाय। एक हंस समंदर के किनारे बैठो, कोई महात्मा जी निकळ्या हारे, महात्मा जी पूछ्यो, रे हंस, ऊमनो दूमनो क्यों है? थारो जोड़ो बिछड़ गयो या थारो समंदर? आनंद अकेला में टेंट के लारे खड़ा कर दिया, लागे कोई मिर्चा में मोर बोल लियो। जय हो। इस शुभ काम में कभी आदमी ने पीछे नहीं रहणो। जठे जागण में जयकारो लगाण को काम आवे ना, कभी पीछे नहीं रहणो। एक भोजन और भजन में कभी आदमी को पीछे नहीं रहना, हमेशा आगे रहो आप। कहीं भोजन मिले तो जीमने में सबसे आगे, और कहीं भजन मिले तो भगवान का दो नाम लेने में सबसे आगे। अच्छा कर्म किया तब हमने को भारत देश की धरती पर जन्म मिला साहब। अच्छा, बहुत अच्छा कर्म है हमारा। और यो ही जन्म अभी इंग्लैंड या ब्रिटेन में हो जातो तो, और वही जन्म आपणो अभी इजराइल और तालिबान में हो जातो तो, कठी गोळा रा बछीड़ा में कठी फटीड़ा बोलता। कुण भजन करण देतो आपां ने? बठे कोनी बोल सकता रघुपति राघव राजा राम पतित पावन। हाँ, तो भगवान की बहुत बड़ी कृपा है। और आ कृपा हर एक आदमी ने कोनी मिले। 125 करोड़ जनसंख्या है भारत की, रोजाना सबको भजन नहीं मिलता। अच्छा कर्म वे, अच्छा नसीब वे, वाने भगवान का भजन मिले। बाकी मिनख तो वही है जो सुजानगढ़ का रेलवे स्टेशन पर सो रियो, कटोरो लेड़ो सिराणे, वही 125 करोड़ में भेळो है, बीने भगवान का भजन कोनी मिले। आपां रा बहुत बड़ा कर्म है कि गौ माता री कृपा सूं भगवान की भक्ति मिली है। अर आ भक्ति हरेक के नसीब में नहीं है। भाग बिना नहीं मिले भली वस्तु का भोग, दाख फळे बैसाख में जद काग हुए गळे में, वांरे गळा में रोग हो जाए, बांके भी दाखां नहीं जीमीजे। इसलिए आज गुरुदेव की बहुत बड़ी कृपा। ये गुरुवाणी के साथ ही भक्ति ने आगे बढ़ावां। गुरुदेव बहुत सुंदर आपां ने गणेश वंदना, गुरु वंदना, माँ ज्वाला की वंदना और गौ माता की वंदना के साथ ही भक्ति ने प्रारंभ की। उसी कड़ी में गुरुदेव जी के चरणों में हाजिरी। दुनिया में गुरुदेव नहीं होता तो आपां ने ई सत्संग रो मार्ग कुण बतातो? 1000 आदमी रोड पर निकळ्या, कोई ने मार्ग नहीं मिल्यो कि सत्संग इधर है, लेकिन अपने को मार्ग मिल गया कि सत्संग इधर है, क्योंकि अपने गुरु सामर्थ है। प्रथम गुरु अपना माता पिता, जिन्होंने हमें जन्म दिया, बहुत बड़ी कृपा करी अपना माता पिता। और दिन उगते ही आदमी ने माता पिता को नाम तो अपने मन में भी लेणो चावे कि परम पिता परमात्मा, माता पिता सतगुरु भगवान, वाने लंबी उम्र मिले कि मने मानुष तन में ल्यार पालन पोषण कर संस्कार देर जागरण में बैठण के काबिल बना दियो। बहुत बड़ी कृपा सा माता पिता की। यदि वारी कृपा नहीं होती तो ई जाजम पर आपां बैठ नहीं सकता। कितनी बड़ी कृपा है। प्रथम निवण मेरे माता पिता ने जिनसे बना मेरा शरीर, दूजा निवण मेरे गुरुदेव ने पड़ियो भजन में सीर। चौके सतगुरु भगवान की संगति करी और भगवान की भक्ति में बैठा दिया है। माता पिता रो कभी एहसान मत भूलो भाई। दुनिया में वही आदमी करोड़पति है जिरे पास में माता पिता रूपी धन है। बैंक में लाखों रुपया, करोड़ों रुपया पड़्या वेला, उससे कोई मतलब नहीं है। ये मतलब रखता है कि माता पिता की कृपा बीरे साथ है कि नहीं है। सतगुरु भगवान की बहुत बड़ी कृपा गुरुदेव, आप ही जगत में हो और आप नहीं वेता तो मेरो के ढंग होतो। शिष्य गुरुदेव ने बहुत सुंदर फरमायो, आप नहीं होता जगत में, कुण करतो मेरी सहाय। आपां अठे जता भी आया ना, कोई कोई को सहारो लेर आया, कोई गाड़ी को सहारो लेर आयो, कोई यार दोस्त को सहारो लेर आयो। यदि वे आपणे साथे नहीं वेता तो आपां भी अकेला मन में सोचता रे भाई, अकेलो कुण जासी कांकड़ के मांय। देखो, बहुत बड़ी कृपा, आपणे साथे रवाना व्या, वे भी गुरुमुखी है। आप तिरे औरां ने तारे, अरे भाग भला वां घर संत पधारे। बहुत बड़ी कृपा आज जसवंतगढ़, सुजानगढ़, जसवंतगढ़ की पावन धरती, और जिन धरती पर संतों के चरण, और मैं अभी धूणे पास में बैठा गुरुदेव का दर्शन करया, सूरत गुजरात की नवसारी की पावन धरती पर गौशाला चलाते हैं खुद। अभी आप खुद दर्शन करया, अपने बीच में केशवदास जी महाराज विराजित हैं। ये भगवान के रूप हैं। भगवान धरती पर अवतार संतों के रूप में लिया करे। बोले कि संत राम के लाडले, संत राम के पूत, यार संत न होते जगत में तो जातो राम नाम अहूत। संत दुनिया में नहीं रहता तो अपने शास्त्र को कौन जीवित राखतो? आपां हूं शास्त्र कोनी रहतो? आपां तो तानसेन की पूड़ी कोनी राख सकां जेब मांय। भाई घड़ी दो घड़ियों पटक दिया। अरे हाँ, गुप्ता जी बोले मांगर खावां, हाची बात है। अठे बैठा जका मूं करीब करीब 20% ही आदमी एड़ा है, गुरुमुखी है, 20% ही। मैं थे भेळा ही हां, आ कोनी कि मैं अलग हूं। 20% के घर में ही रामचरित मानस या श्रीमद् भागवत गीता, 20% के घर में ही हनुमान जी को चालीसा की पुस्तक या सुंदरकांड की पुस्तक है, बाकी करीबन करीबन 80% के घरां में कोनी। मैं कहूं कोनी साहब, 20% टाबरां ने ही ध्यान है कि रामचरित मानस में अध्याय किता है, 20% बच्चों ने ध्यान है गीता में अध्याय किता है, 20% टाबरां ने ध्यान है श्रीमद् भागवत गीता कुण लिखी, 20% टाबरां ने पतो है कि भगवान कृष्ण कठे जलम्या, राम जी कठे जलम्या। 80% टाबरां ने, क्योंकि जलमता ही तो टेलीफोन, मोबाइल और थोड़ो बड़ो वे रिमोट और टीवी देकर बस बैठो रहे, बाकी शास्त्र हूं कोई लेणो और कोई देणो। अरे बड़ा वे ने बे पापा मम्मी तो भूल जाए, बस मम्मी और डैडी। और शास्त्र क्यों भूल रहे हैं साहब? आदमी री सत्संग रुचि कम क्यों पड़ गई? इरी वजह हूं पड़ गई कि आपां घर में शास्त्र राखणा बंद कर दिया। सनातन धर्म प्रेमी, मेरे गुरुदेव बोल्या करे कि घर में शास्त्र और शस्त्र बहुत जरूरी है। सनातन धर्म प्रेमी हैं अपन, गौ भक्त हैं, तो जरूरी है घर में शास्त्र और शस्त्र। क्योंकि वीर तेजाजी महाराज भी गौ माता रे कारणे शस्त्र उठायो, वीर पाबूजी राठौड़ भी गौ माता रे कारणे शस्त्र उठायो, महाराणा प्रताप भी स्वाभिमान रे कारणे शस्त्र उठायो, वीर दुर्गादास राठौड़ भी शस्त्र उठायो, वीर बीगोजी महाराज भी गौ माता री रक्षा रे कारणे, भोमिया जी महाराज भी गौ माता री रक्षा रे कारणे शस्त्र उठायो। इसलिए अपने घर आपणी नागौर की जाई जलमी बेटी, 12.25 मण खीचड़ो जिमायो ठाकुर जी महाराज ने, 12.25 मण। कितना दिना में? 40 दिना में। 40 दिना में 12.25 मण खीच जिमा दियो। आपां ने 40 साल वेगा मिंदर में भजीड़ा खाता ने, एक पतासो कोनी खायो ठाकुर जी, पतासो खावे कांई? जागरण में 2 घंटा ही रुका, हाल भी है, ई रात काली करा। घरे किसी राती रही? आ तो अपणा बापू ही काली, पूरी हात पीढ़ी खपगी, रात तो काली। एक रात भगवान का नाम काली करना। शिवतरस है, शिवतरस का शास्त्रों में लिख्या कोई नींद लेता ही नहीं है। नींद लेवे जका ने महादेव जी छप्पर फाड़ फाड़। क्यों? डोकरा कने माया घणी है, अणगिणत की माया डोकरा कने। लारे डालो खुलो है, चाहिए जिती। लेकिन कोई अवचेत वे जका ने देवे, हरेक ने कोन दे, ऊंगाईला ने कांई देवे, खुद ही मिराज मांगतो फिरे। महादेव जी ने तो तानसेन तीन दाणा लोगों को उधार लिया। भगवान की कृपा। जणे कर्माबाई रो नाम धरती माता मारे के कर थाली भर कर ल्याई खीचड़ो, ऊपर गिरी बाटकी, जीम ले म्हारा श्याम धणी जिमावे बेटी जाटकी। आ नागौर की धरती है। बा राणाबाई, आपणे नागौर की बेटी राणाबाई, नागौर जिलो, परबतसर तहसील, हरना वो गांव, चालाराम जी धूणकी बेटी राणाबाई दुनिया में जगत में नाम अमर कर लियो। आ दुनिया गीत गावे राणाबाई का। ए बायां नागौर की है, मैं नाम लेऊं जकी। आ फूलाबाई, आ फूलाबाई जाटणी, कियो गांव? मांजवास। चालाराम जी मांजू री बेटी थी फूलाबाई। फूलाबाई कांई करियो? लावे चाचा, लावे, लावे। अरे लावे। एक ने ढाबूं दूजोड़ा चेतन हो जाए। आ तो तिणका री धकूं धके फैले। के बीच में जकी झोली फेराई है, उण झोली में टोटल राशि आई है 68,500 रुपया। जोरदार तालियों से स्वागत। 68,500 रुपया, 70,000 में। हाँ, 68,811 रुपया, थोड़ा कम पड़े लाख में। एक झोली और फेराय दो, रीस तो कर लिया। फेर दो बदला हो गई। अरे झोली नाव लियो है, उठन बीर वेगी बायां में। हैंग जेबां खाली कराई दी। अरे भगवान की झोली है, अठे झोली में नाखो जितो ही मिले। देखो लोग देवण वाला दातार वे ना, साइकिल देवे जका ने मोटरसाइकिल मिले, मोटरसाइकिल भेंट करी जका ने कारां मिले, कारां भेंट करी जका ने फॉर्च्यूनर मिले, फॉर्च्यूनर भेंट करी जका ने जेसीबी मिले, जेसीबी वाला ने L&T मिले, L&T वाला ने हेलीकॉप्टर मिले, हेलीकॉप्टर वाला ने हवाई जहाज मिले। यार कीं नी देवे जका ने जका ही पाछा लेवे। ई राजस्थान की धरती माथे कलयुग में एक उदाहरण मैं बताऊं आपने। लॉकडाउन में एक मेरो जागरण थो नागौर जिला में परबतसर तहसील पी गांव में, आप सुण्यो होला पी, पी तावड़ा, पी गांव में एक मेरा अजीज मित्र है, 25-26 साल की उनकी उम्र है, माननीय अमरचंद जी जाजड़ा, अभी सरपंच बण्या वो। 37 बीघा जमीन गौ माता रे भेंट दी, 37 बीघा जमीन जिसकी कीमत है 1 करोड़ 52 लाख रुपए। दो ट्यूबवेलां खोदोड़ी, मूंगफलियां बायोड़ी, पाइपलाइन, फुहारा सेट लागोड़ा, बिजली रो कनेक्शन 12 महीना रो फ्री, पूरी गौशाला में, पूरी जमीन दे दी गौशाला में, 37 बीघा। बा भगवान की कृपा, अब बंदे ने घर का हेलीकॉप्टर खरीदा है। ये गौ माता री कृपा, खुद रो हेलीकॉप्टर। देखो, देवे जका धणी पाछा देवे। अच्छा। फूलाबाई जी थेपड़ियां थापने गई घर में, थेपड़ियां थापने बाड़ा में, थेपड़ी थापती, हरजस गाती, हरजस की आवाज थेपड़ी में जाती। अर वा थेपड़ी चूल्हा में जलती, उण चूल्हा री अग्नि ऊं खाणो बणतो और वो खाणो कोई नर के पेट में जातो, वीरी बुद्धि कितनी पवित्र वेती, विचार करने की बात है। माया बायां, आ विचार करने की बात है। थेपड़ियां री मूंडा री आवाज थेपड़ी में जाणी। अठे तो रोटियां पोवे तो के थारा खूंटा उखड़ ले। बांरा खूंटा हफ्ता कोनी रेवे, बांका जड़ां मूळ में ही जावे, क्योंकि जेड़ो खावे अन्न बेड़ो वे मन, जेड़ो पिए पाणी ने बेड़ी बोले। आप साफ, आपरो मुंडे री वाणी यदि साफ है, तो धकले रो भलो भी होणो है। चूल्हा कने बैठोड़ी मंगलवार को एकावणो करियोड़ो बालाजी रो, चूल्हा कने बैठोड़ी भोगली फेंके कुत्ता लार दुरे। क्यों, थारी खेत की रजिस्ट्री लेगो? बापड़ो बिना झोली को साधु है, टुकड़े खातर आयो, पण भोगली फेंके साहब, कांई खींचा में बापड़ा रे दोरी लागे। जरा वो धके जातो जातो वो कुत्तो रोवे, रोतो कांई केवे कि मैं तो रोऊं, थू ही रोई, रोई, रोई। यो भी बिना झोली को साधु है। और वो कुत्तो एक बार नामदेव जी रे घरां आयो, नामदेव जी भगत रे घरां। नामदेव जी कांई लेगा? होटो लेर गया लारे, कांई लेगा? कांई लेगा? कांई बोलिया? क्या बात है, गिलोड़ी लेगा, गिलोड़ी। आओ, चेतो कलड़ा। गिरी गिलोड़ी लेगा, गिरी गिलोड़ी। कुत्ता लारे। देखो, भाव देखो, कुत्ता लारे गिरी गिलोड़ी लेगा। 2 मिनट होचो, नामदेव जी जगह आपां वेता तो कांई ले जाता? भटकाड़ देता डेरू ताई। छोड़ता कोनी जोरपुर वाला टोल ताई। कांई पाटा काढता, कुत्तो रोटी ले, यूं की बाहर देखता, कुत्तो रोटी, मैं जीवतो जीते। नामदेव जी रो नाम अमर वेगो, फूलाबाई रो नाम अमर वेगो, कर्माबाई रो नाम अमर वेगो, राणाबाई रो नाम अमर वेगो, मीराबाई रो नाम अमर वेगो। ए धरती माथे अमर नाम करिया जण नाम अमर वी, आपां कांई करियो? नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर जारे फिरे बछीड़ा। पीपलियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान, भोळकी बारे कांई ढूंढती फिरे। नोरता करूं अखंड, ओ हो, माताजी रो नाम ले लियो, अखंड नोरता करूं। ठोके 5 किला सेवां न, केळा न, फ्रूट न, सेगार न, बेगार न, अंगूर न, साबूदाणो न, खीर न, पापड़। 35 किला बोझ पेट में गियो, मुंडो बे थरेसर रो गाळो बे ज्यूं। क्यों भूख लागे जी? 35 किला पेट में फरूट गया है, मैं तो नौरता क्यूं, 18 तक करे। माता जी थोड़ी के तू एकावणो कर, माता जी थोड़ी के तू भूखा मर। घट में भाव है। आज महादेव जी रो एकावणो करियो, कई जणा पूरे दिन शिव तेरस करियोड़ा, कुछ भी नहीं खायो, सांस निकले तो कोनी। क्यों? शक्ति कुण देवी? कुण देवी? महादेव। अरे कई एड़ा नर भी बैठा जका माता जी रा अखंड नौरता करे, खाली पाणी पिए 9 दिन तक। बाने भी माता जी शक्ति देवे। अर पछे पीपळियां के डोरा बांधती फिरे, बायां बांधे पीपळियां रा डोरा, सुख सुख बेगी जावे। अब पीपळी ने देख लीजो, थोड़ा दिन में कोई त्यार आए, वो दशा माता कणो माता आवे। पीपळी ने जड़ दे डोरा बांध बांध। एक भाई डोरा बांधे, हूँ कना के निकळ्यो, मैं कियो डोरा कलड़ा बांधो, कांई वे? अरे ओम जी, थाने ठा कोनी, पीपळी रो डोरो बांधणो धणी माथूं भार उतरे।